वात मळेनी, चार वात। लकलो तम, चार वात मळेनी ये जगेर माई। चार वात कुणस? याडी चली गी, याडी मळेनी। आज हमारे तीन बेटा, एक बेटी, नात्या पोत, आज याडी गंगूवाडी चली गी, ई मळेनी, ई मळेनी। याडी चली गी, याडी मळेनी। बाप चलो गो, बाप मळेनी। तीसर वात ई जीवन चलो गो, तो जीवन मळेनी। अन चौथ वात कुणस? गोविंद महाराज, चौथ वात कुणस? ये तीन वात तो वेगी। याडी चली गी, याडी मळेनी। बाप चलो गो, बाप मळेनी। जीवन चलो गो, जीवन मळेनी। अन चौथ वात, संत मळेनी, संत। संत केन समजो छो तम? एके ठिकाणी के समझो मेरे भाइयों, अब जागो तम, अब जागो। अरे ओळखो, खरो खोटो ओळखो, जाणीव करो, जिंदगी बर्बाद मत करो। एके ठिकाणी संत के, है जगत में संत तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। संतेर वाक्या काई छ, नानक्या नानक्या छपचार छ, एक दी छपचार रेत, अन वो वेळा वंदेर याडी बाप मर जायत। वो छपचारेर दशा कस वच? डकेटी वे जावच, वनवासी वे जावच, भिकारी वे जावच। जू वो बाल बच्यान याडी बापेर गरज छ, जू तार समाजेन संतेर गरज। समझो या मत समझो, मानो या मत मानो, करताणी म भगवानेन प्रार्थना करू छु, ए भगवान, मारे बंजारा समाजेन सत्संग घडाद। संतांच्या संगती मिळे मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती। सत्संगत संत सहवास घडाद, सद्बुद्धीरो ज्ञान भंडारो भरद। सत्संगत संत सहवास। सत्संगत संत सहवास। सत्संगत संत सहवास। म्हणजे हमने जो जन्म मळो, ई वाया न जाव। ए भिया, ए याडी, ए छोरा, कता आयो, कती कोनी, काई लेगो, काई कोनी, हनु नव। सत्संगत संत सहवास। जो बाल बच्चा सारू याडी बाप भगवाने सामू प्रार्थना करच, ए भगवान, मार बेटा बोडीन सुखी रकाड, नात्या पोतेन सुखी रकाड, अन्न धान्यती भरो भरो रकाड। जो साधु संत भगवाने सामू प्रार्थना करच के भगवान, मार समाजेन सुखी रकाड, ज्ञानी बणा। सत्संगत संत सहवास। रकाड नेमी नित नेकम। जेर जेन कळाद चुक। तारे नामेरो प्रभु चंद। सत्संगत संत सहवास। भाईयो, करताणी तमारो सेवक भगवानेन प्रार्थना करू छु के परमात्मा, हा, अरे, मागे झाले पाहू नका, पुढे आहे जामीन तुका। हा, आगली ठोकर तो पिछली हुशार। आज आपण देखरे छा, कतराक लोक चले गे कोनी, तम हम काई रेवाळ छा कोनी, करताणी सत्संगत संत सहवास। सत्संगत संत सहवास। तम भूक लागरी छ। ए भाईयो, ए याडियो, ए भाईयो, तरुण पिढियो, बारकाईती सांभळो। भूक लागरी छ। हम याडीन बाटीज न मांगिया। हमार याडीन भूक कुकळीय, याडीन मांगणो लागिय। अरे देवेकन हम मांगणीज न मांगिया, तो हमारे कृपा खूब है। करताणी रकाड नेमी नित नेकम। जेर जेन कळाद चुक। तारे नामेरो प्रभु चंद। सत्संगत संत सहवास। हो, हो, मांगणी मांगो, धावा करो, प्रार्थना करो, वजी काई कपटी कावाती जेटी करद। मन गंगा नाही बणाद। हा, बोल भाई बोल। आची भावना मनेर माई रे वसाद। सतसंगत संत सवाल। भाईयो, तम पारस दिटे, पारस लोखंडेन लगाव, लोखंडेन सोनो करच। कोण? पारस। पण वोरसरीक पारस करेनी। पण संते माई ऊ किम्या छ, हा, संत वोरसरीक बणालच, वोरसरीक। तम दिटे तम भुरी, भुरी, भुरीच कच नी, भुरी। जना तुरीर एक पालो लियावच, एक घर करच, घरेम तयार पालो नाक दच आणि एक आळी लियावच, आळी। आणि आळी ओर माईन घाल दच, आणि काही दनेर बाद वोरसरीक करलच, ई संते माई किम्या छ। पण जना कना तम संत सवास रियो जना, ओंदेर विचार सांभळियो जना, दूर बुद्धिरो करजो नास। नंदळ मळवू विश्वास। प्रभु तारे नामेम मन। सतसंगत संत सवास। जे जे दिसे ते ते नासे। ए जत्रा किती वस्तु दिसावाळ छ, ये नास्तिक छ। पण हमार गंगू याडी जे कार्य करन चली गी, ऊ वात अमर छ, अमर छ। इतिहासे सरीक वात छ। हमारे देवदास महाराज आणि हमारे गंगू याडी पायदळ, हमेशा 12 मिनार बान, 12 मिना पोरा देवीन कतरा लोकून वळण, कतरा लोकून संस्कार, कवडी मोठ भक्ती छ करताणी। खरे खोटेरी जाणवेद। जीवाधारेरी वात ध्यान आयेद। ये मुंडेती नाम तारो गुण गायेद। सतसंगत संत सवास। रोम रोमेम हरी वसेवाळो। पालन पोषण सेर करेवाळो। अन ज्योतिराम निता सेवा। ए सदा सवास संगत। हो, हो। पच काई संत सवासे माई रेगे, सवासेम रेगे, पच काई करणू लागिये? संत के, हा, आपण आपली करा सोडवण, सोडवण केती बी करा रे बापानो साधन। चालू विषय ऊपर जो भेट आई छ बापूजीरे कार्यक्रमेम नंदाबाई विजय राठोड 51 रुपया, विनोद रमेश राठोड 11 रुपया, दिनकर बळीराम राठोड 21 रुपया, योगेश राठोड मंडप डेकोरेशन वाळो 21 रुपया, सुनलाल पोलीस पाटील एनूर तर्फे 11 रुपया, नारायण उद्दा राठोड 11 रुपया, विठ्ठल चव्हाण नासिराबाद 21 रुपया, उत्तम सावकार बाजी उमरत 21 रुपया, ओच प्रमाण सावजी श्रीराम राठोड 51 रुपया, सुरेश सीताराम पवार 51 रुपया, किशन वसराम राठोड 51 रुपया, विलास जनार्दन पवार 21 रुपया भेट आवच। खूप खूप धन्यवाद। ओ साथोसाथ महाराज नाम काई? रमेश महाराज वडगावकर, चेअरमन साहेब, एनूर तर्फे 51 रुपया भेट आवच। खूप खूप धन्यवाद। वो मार स्वतः तर्फे 101 रुपया भेट दूचू। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा? कोण दिने? हा, हमारे हरिभक्त परायण हरि महाराज, एनूर तर्फे से 51 रुपया भेट आवच। वो खूप खूप धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। भाईयो, जना म चारीवडी फरूचू, देखूचू, मार समाजे बदल मन दुःख वाटच। कुणसो दुःख? सच कहूं तो मार न दौड़े, झूठ कहूं तो पैर न छोड़े। जना मारो समाज सारी मुकाबलाम, तमाशाम, आसरड बासरड वातेम गुंग वेरेच। की जेती जीवन जिंदगी बर्बाद वच, ओन ज्यादा हम कीमत देरेच। जेती जीवेरो उद्धार वेरोच, वो तो हमने कटाळो आवच। करतानी मेरे भाइयो, तम कनाई सांभळे काई, हम तीरथ धाम गे, राम नाम लीदे, पण हमारो नुकसान होवेगो, संत सवासेम रे, वो नुकसान वेगो, हानू सांभळे काई, कोनी कोनी, पण हानू जरूर सांभळे। अरे वो राजा रतन सिंहेर छोरी मीराबाई, ओन काई कमी र? सोनो र, चांदी र, गाडी र, बंगला र, माडी र, पण ओन कळगो की आपण जायवाळ छा। संत सवासे माई आताणी, भगवानेरो नाम लेताणी, हा, आज वो आज मीराबाई, मीराबाई छ। गोरोबा, तुकोबा, सावता, जनाबाई, मीराबाई, सखुबाई, ये से तमने हमने न कळे सारो, ये पुरावा छ। करताणी वो कच की प्याला पियो हरि नाम का, आज्ञा करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा? काळ म्हणजे काई? काळ कतेती तयार होच मालम तमने न? काळ, काळ। कते तयार वच, ओर अभ्यास किदे तम। विपरीत बुद्धी अविनाश काळ। विपरीत बुद्धी। अब विपरीत बुद्धी कतेती तयार वच? संगत गुण तो सोबत गुण। करतानी मेरे भाई। राम भजेती सतसंगतेती प्रभुरी कृपा वे जावच। ए राम भजेती रा। आओ राम भजेती। ए राम भजेती। आओ, ओरे सारू करलो अभ्यास, श्वासो श्वास भजो सेवादास। विश्वास भावेती। ए राम भजेती रा। आओ, ओरे सारू करलो अभ्यास, श्वासो श्वास भजो सेवादास। विश्वास भावेती। राम भजेती रा। वजीवर करपा वे सारू काई, भगवानेर करपा वे सारू काई आपणे प। नेम नीती सुध आचरण, प्रेम शांती दया साधन। अन निर्मळ बनेती। अन राम भजेती रा। आहो, म गंगू याडीर निमतेती नामदान ये मुद्दे बोलरो छू म। मेरे भाइयो, आपल्याला आचे विचार मळ, नतर सार रात पाकळला न काही नाही सापडला। हानू नवरे भ्या, जना मारी याडी भेन बाटी करच बाटी, जना उ चाळणी, तमने इशारा कळावच चाळणी, उ चाळणी आटो छाणच, अन आचो आचो आटो फेक दच, अन बसका बसका छाती पर काढलच। हा, अन छादळा काई करच छादळा, जना जार झाटक जना मारी याडी भेन, बुंडा बुंडा बार फेक दच उ छादळा, अन आचा जार पेटेम रकाडच। म्हणजे कळो काई तमने न, हम चाळणीर विचारेम रिया, आचो आचो आटो फेक दिया अन बसका छाती पर रकाडल्या। आचे लोक गमा दिया, आचे विचार गमा दिया, साधू संत गमा दिया, अन बसका लेन पडे रिया, कोई फायदो कोनी व। हा, के आचो आपल्यान आचो कळच, बला कळच, जहेर कळच, अमृत कळच, कळेनी असो कुणसो मनक्या छ? हा, हा, या भाईयो से वात कळच। आपण आंधळे वांग चाला कोनी, कान वेताणी बेरे रा कोनी, करताणी मेरे भाईयो, ओरे सारू, अहंकार गर्वेती भट मती, आचार विचारेर बिघडाव नीती। अन चाला सतेती रा। ए राम भजेती रा। आहो, संत सवास वालियान मळो, जना मतव नामेरो कळो। एक नाम चितेती। अन राम भजेती रा। हो, वाल्यार कना उधार हो। वन जत्ताणी कळो कोनी, वत्ताणी एक मनक्या मारन एक काकरा रांजणेम घाल। असे सात रांजण भरो, सात रांजण, ये आपण सांभळ मेले छा। हा, सात रांजण भरो, पण कत्ताणी वन कळो कोनी वत्ताणी। जना नारदेर भेट हुई। नारद म्हणजे कोण? संत। संत है जगत में संत, तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। भाइयो, प्रकाश महाराज, जना बापू हयात र, भाइयो, सांभळो तम, बापू हयात र जना म बापून पूछो एक वात, 2 मिनार पूर्वी बापू जायेर आंग। हा, जना म पूछो, बापू मको, ये जे वेद पुराणे माई कच की है जगत में संत तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। मको बा संत केन केणो? संत केन केणो? आपण टीको लगा लिदे, लटा बडा लिदे, भगवा कपडा पेर लिदे, गीता पुराण वाच लिदे, हा, बाळ भविष्य केन लगे, पछ ऊ काई, जना मन काई के ज्योतिराम, तू वेंडो चिक लागो तो। वेंडोच। अरे, समाजेर संत कळेवाळ छेनी, समझेवाळ छेनी। समझेवाळ बी छेनी, अन ओळखेवाळ बी छेनी लागो। मको कहा? हा, अतरा सोपा छेनी के लागो। पच मन एक उदाहरण दिनो, उदाहरण दिनो संते बदल। हा, राम लक्ष्मण केर घर जन्मे के लागो ये? दशरथ कौशल्या घर। हा, जना वनवासेन गे वो, राम लक्ष्मण वनवासेन। जना के लागो आपण कनाई खबर लिदे काई वंदेर, तम बाटी खादे काई, पगेम चपल छ काई, कत सुते छ काई, कपडा छ काई, जीवतेपणेम पूछे काई के लागो, कोनी पूछे मको, उ जायत के लागो। दुसर वात, हा, जना रामे पावडा एक संकट आय के लागो, काई, ओर सीता रावण चोर लेगो, सीता रावण चोर लेगो, कवडा संकट र, ओवळा समाज कोनी र, पच वोन साथ कुण दिनो? वांदरन रीछ। अन वानरन रीछ ले जातानी रावणेन मारो, राक्षसेन मारो, अन सीता लायो। हानू कोनी लायो के लागो, अग्नि कष्ट देतानी लायो। तेर लायेर बाद मानव तो साथ दिनेच कोनी, पण निंदा बदी चेष्टा सुरुवात कर दिनी। अरे, ई राम, ओ रावणे घर 6 महिना सीतान रकाडो, अन उजी नंदारो छ। ई वात के लागो रामेरन सीतार उजी काने प आवगी। सीता गर्भवती र, जना लक्ष्मणेन लगातानी उजी सीतान वनवास दिनो। वनवास देर बाद वो तो लव कुश सब चार हुए, तरी निंदा बदी सुरूच। सात तो ओळखेच कोनी, ओळखेर तो परवात के लागो। उजी, ये काई लव कुश काई रामेर विये? अरे, शेवटेर क्षणे ताणी सीता आणि रामेर भेट कोनी वे दिने, सीता जमिनीम कडप वेगी। ई वेळ आजी ताणी चली आरी। तो तम हम कतेर छा। पण जना म वोन को, उजी मा हात पकड लिदो, म को बा पच केन केणो, हा? अरे ज्योतिराम, अरे सोपा छ के लागो, संत ओळखणो, काई? अरे झाडे ओळखावे बोले, झाडे ओळखावे फुले आणि साधू ओळखावे। ई बोल वसो वागच क काई? हा, नतर बोलाचीच कडी न बोलाचीच भात। हा, शिक दे शिकाला न शेंबुडमा नाकाला, हानू कोनी। मेरे भाइयो, दुसर वात के लागो, ओ संतेर वाणी माई प्रेमता छ, नम्रता छ, समाजेर हित चितक छ, आणि ओर चेहरा चमक मारदच के लागो, ई ओर निशाणी। मेरे भाइयो, उ एक कुणसी तरी भजनेम छ नी? निशाणी, हा? देवेती प्रभुरो भजन कळगो। भाइयो, तमने एक सूचक इशारा असे तरेरो, उ तमने हमने न कळान चलोगो, कळान। करताणी वोरे सारू, ओके, आपण आपली आपुल्या हिता असे धन्य माता पिता। सही आत्मा अनुभवले ना, उनसे पूछ लेना। सही आत्मा अनुभवले ना, उनसे पूछ लेना। सही आत्मा अनुभवले ना। ओ, ए भिया, ए छोरा, ए याडी, काई ज्योतिषेन हात बतावो छो, काई बामणेन पोती देखो छो, तमार तम देखो, हम काई कर रे छा, कु रे रे छा, कु वाग रे छा, हा, रे रे छा कु, करताणी। सही आत्मा अनुभवले ना उनसे। अनुभवे माई बदले माई केगो। अनुभव असो साधनच मोठो, बाकी सेच झूठो। संत कच, संत कच सेन तरणो उपाय, मानव जन्म सोय धन्य मळो, धन्य मळो देह पुन्हा न कदापि, वात छेनी सोपी दुर्लभ, दुर्लभ आस दुर्लभ श्वास, केरो प्रेमदास जागृत। चालू विषय ऊपर हमारे गणेश चंदू राठोड भाऊ तर्फे बाजी उमरत, उनोर तर्फे 51 रुपया। ओच प्रमाण भानाबाई धोंडीराम पवार याडी जठाणी उनूर तर्फे 21 रुपया, श्याम तुळशीराम राठोड 21 रुपया, प्रभाबाई विष्णू राठोड 21 रुपया, बाबुराव गणपत राठोड धामणगावकर तांडा उनूर तर्फे 21 रुपया, गोरख बाबुराव राठोड 21 रुपया, मच्छिंद्र बाबुराव राठोड 21 रुपया, विजय केसू पवार 21 रुपया, कासाबाई उत्तम चव्हाण 21 रुपया, रेणुका मधुकर चव्हाण, नारायण उदा राठोड 21-21 रुपया दच, सविताबाई अचित राठोड 21 रुपया, सावित्राबाई अंबादास पवार 21 रुपया, छायाबाई कविताबाई दिलीप राठोड 21 रुपया, छबाबाई लहू राठोड 11 रुपया, सुनीताबाई विठ्ठल राठोड 51 रुपया, शांताबाई गब्बू पवार 21 रुपया, बळीराम जबरू राठोड 21 रुपया, संगीता दिनकर राठोड 21 रुपया, सखूबाई बलचंद राठोड, हिवरा तांडा याडीर समदणबाई तर्फे 21 रुपया आणि मालू नानू पवार याडीर बोडी ओनूर तर्फे 21 रुपया। वच प्रमाण बाबुराव बाळा राठोड खोराड सावंगीकर ओनूर तर्फे 51 रुपया व सुरेश राठोड बाजूमरत ओनूर तर्फे 51 रुपया। गणेश चंदू राठोड केदिनो काय मग बाजूमरत 21 रुपया आणि दोय जोडीती लखन ला बेटा, एकड़ीती कोरो मत ला। भाईयो, म जना म चारी वडी फरूचू महाराज, जना म देखूचू, मार समाज बुचकळी खारोच। समाजेन मार्गदर्शक बतायवाळ कोई छेनी, वेळ पास करेचा, दुःख वाटच। आज बापू रामराव बापू चलोगो, प्रेमदास बापू चलोगो, समाजे मनक्या छेनी। एकदा गम्मत काय वेगी, एक आंधळो आणि एक आदो बेरो, ये दोई एक जाग बेटे वेरे। उरेन केला, तोन काई मालम छ र केलागो? काई? आपणे वो जालनार माई केलागो, माहेरची साडी पिक्चर आयच केलागो। कोण कच? बेरो, आदो बेरो, ऊ कच, केन कच? आंधळेन। हा, आपणे जालना माई केलागो, माहेरची साडी देखेन जाय काई केला। अरे चाल भा केलागो, आपण जना बेरो काय, तोन दिकाय कु काई केलागो। अरे पण मन केला, तू तो आदो बेरो छ केलागो, पण जरी मन न दिकाय, पण मन कानेती आट आवच नी केलागो। ठीक छ भा केलागो, पण तोन मन जरी कमी आट आतो बी, पण मन आकेती दिकावच नी केलागो, चाल केलागो। आंगेशी निकळे वो। म्हणजे म कशे बद्दल केरो छू, ध्यान दो। मारो समाज बुचकळी कत खारो छो कोण। जना आंगेशी गे, आंगेशी गे तो एक लंगडो मळगो। तो कत जारेच काय? तोन काई मालम छेनी काई ला? अरे वो जालनार माई केलागो, माहेरची साडी, ऊ पिक्चर आयच, हम देखेन जारेच। तो केला, मई आऊन। अरे तू कना आईच भडा केलागो लंगडो मनक्या। पण म तमेती दोई तो आचू छू र केलागो, तू आदो बेरो, अन तू केलागो आंधळो, म हाणे हाणे आई, पण म कानेती आचू छू न आकेती आचो छू केलागो, तो ठीक छ भा केला, चाल। अब ये तिन्ही निकळे, अब तिन्ही निकळे तो आंग एक दुसरो एक नंगो मनक्या मळगो, ओर डिलेप कपडा छेनी। ऊ काय कच, कत जारे छो केलागो, अब केला जालना जारे छू केला माहेरची साडी। म या, अरे काई जग हसाडेन आवच काई भडा केलागो तू, न डिलेप कपडा न काई, अरे तमेती तो म बकमच आचो छू र केलागो, मन पगई बी छ, कान बी छ, आकी छ, चालो केलागो भा। अब गे, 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 जाता जाता आंगे ताणी गे। अब सुरुवात कुण कीदो तो आदो बेरो। जना ऊ काय, अरे थांबो, थांबो, थांबो भा केलागो। काई हो, काई कलो वेरो छो, काई कलो रे, येन आट आयेनी, येन। जना आंधळो काय कच, अरे काई लोक धाटे आरे धासो, काई लोक धाटे आरे। येन दिसायनी, येन। अन लंगडो कच, अरे धासो, येन धासती आयनी, येन। जना नंगो कच, अरे खोळो चढाओ, येर डिलेप कपडा छेनी, येर डिलेप कपडा। मार समाजेरी दशा वेरीच रे भिया। जाव किम समाज, हा, जाव किम करताणी। सय्यद अनुभव लेना उनसे बुझ लेना। ओ, सय्यद अनुभव लेना। आओ, लेना देना नफा तोटा हाथ करेती खुद लिया हो। ओ भी इतना ग्रंथ पोथी तीर्थ धाम खूब किया हो। मन तराजू में तोल लेना, उनसे बुझ लेना। सय्यद अनुभव लेना। गंगू याडीर निमतेती आपण विचार कररे छा रे भिया, कारण तमाम जो जायवाळ छा, गंगू याडी चली गी कारण तमाम जायवाळ छेनी। आता कुण जायवाळो छेनी, हात ऊपर करो भेन। इमा मरेवाळो छेनी, मरेवाळ छा। म नेहमी भजनेम कूचू, ओ मेरे भाइयो, नेहमी भजनेम कूचू म। भजन कीर्तन कसे सारू, पोथी पुराण कसे सारू, सत्संग कसे सारू, आपण केना कचा माणसाला माणुसकी येण्यासाठी। पण ओर आंगेर एक वात लाभी मन। कुणस वातला बी, भजन कीर्तन कसे सारू, पोथी पुराण कसे सारू, सत्संग कसे सारू, मनक्यान मरणेर जाण करे सारू की म मरेवाळो छू। जे मनक्यान मरणेर जाण वेगी, ओर एक प्रकारेर भक्ती वेजावच, भक्ती, रस्ता चुकेनी। हा मरण भूल जावचा करताणी वो रस्ता चूक जावच। हमनेन वाटच हमार हानूच चालच काई को, हम हानूच जवान पडेराचा काई को। ए भिया, भूले मत र। करताणी सई आत्मानुभव लेना। पाप पुण्य तो खुद को मालूम, क्या पूछते हो दूसरे को? सच काम कर नीति नेम से, क्यों डरते हो मरने को? सब मन से गवाही लेना उनसे। आपणेन मालम छ, आपण पाप कतरा किदे, पुण्य कतरा किदे, कसो वागरे, कूर रे, पछ मरने को का घबरायरो? करन तुकडोजी बाबा को, मरने को क्यों घबराता बंदे, मरना एक खुशहाली है। आओ, जब तक जीना है जगत में, तब तक प्रभु का नाम धरो। सत्यशील का डंक बजाकर कल करने का आज करो। वो दिल की ज्योत जगाना उनसे। दुर्लभ है रतन मिला है, व्यर्थ गमाना ना चाहिए, व्यर्थ गमाना ना चाहिए। श्वास श्वास का माल जमा कर घट घट में दर्शन पाइए, घट घट। कहे प्रेमदास संत बना। हाँ, हाँ, हाँ। जब तक जीना तब तक सीना, मर गए आपण डूब गई दुनिया। ए भिया, ए याडी, दन निकळच, दोपेर वच, तिसरो पर वच, डूब जावच। जो मनक्या बाळपणो वेगो, जवानी आवगी, जवानी ढळगी, बुढापो आवगो, चलो गो। जो करताणी संत के, कर लिया सो काम, भज लिया सो राम, मर गए आपण डूब गई दुनिया। भगवान तमने हमने सेन वेळ दिनोच, सेन चान्स दिनोच। ए याडी, बेसो, बेसो। हा, कारण का ई वेळ पुन्हा पुन्हा मळती रेवाळ छेनी। हा, जना प्रेमदास बापू नेहमी क, बाई जर भजने माईती उठन काई की कलागो, तो आंगेर जन्मेम साप सपोळीर जन्मेम जावच कलागो, साप सपोळीर। हा, भिया जर उठन गो, उकीरकंडेर जन्मेम जावच कच। म कोनी केरो बे ना। हा, करताणी, ई भगवानेर जागा छ। हा, ज्ञान छ ई। ये वात पुन्हा पुन्हा आज प्रेमदास बापू मळच का आपणेन? कोनी, आपण से जायवाळ छा, आपण से। ये पृथ्वी कोई कोनी रेगे, ये पृथ्वी कोई कोनी।